मोर घर म सगा पहुना आ गे आज बहुत झन, अउ चाय पत्ती खतम हो गे, चायो पत्ती नइ हे एको कनी ददा। फुरफुरी मन घर मिल जही, हाँ, ओखरे घर जा मांगहूँ। हवच का फुरफुरी? हव, आ ना। कइसे आए हस? अरे देख ना, अचानक मोर घर बहुत झन सगा पहुना आ गे, अउ चाय पत्ती खतम हो गे रहिस हवय, तेखर सेती आए हंव। चुप कन आए हंव, पीछू डहले देखा मत कहिके, हंसती न सन। अतका बड़े घर म कुछु नइ हे, सगा पहुना आथे, देख तो वही। ए ददा। चाय पत्ती होही, दे दे बहिनी। ले ना, ले एक झन, काय नान नान चीज बर बोलत रहिथस? ए, दे दे, कपे म दे दे एक कप। हाँ, ले ला, एक कप। या ले चाय। ओ दिन बढ़िया चाय पत्ती लाए रहेंव, दू झन सगा आए रहिन हे, अउ एक हफ्ता मस्त पूरिस हवय। अउ आज शक्कर मांग लेथंव, लइका मन खीर खाए बर रोथे कहिके, एक हफ्ता ओहू पूर जही, अउ बने एके बार म दे देथे। मजा आ गे, मोर तो चांदी चांदी हे। हवच का फुरफुरी? हव, फेर आगे तो। हव, आ ना हो, हवा तो। फेर तो काय खांगे थी? अरे काय बतावंव, नइ आय ल परे रहिस। मोर घर तो अतका ऊंचा डब्बा म शक्कर रखाय हे। ओ कुकुर हा जुठार दिस हवय, तेखर सेती लइका मन हा खीर खाबो कहिके रोथे, चाउर ला ओई डरे हवं। शक्कर होही दे दे रहितेस। ले चल हवय तो। ले दे दे, बने एक कटोरी दे देबे कस के, हैं? बने कटोरी ना है। हव। अले बहिनी, शक्कर अतने हरे मोरो घर में। ले बने ढार दे, ले न मैं हा मोर घर म लेहंव त देहंव तोला। अउ दे न वो। अतने ता नइ हे। ले सब ला ढार दे। जल्दी ला देबे, फेर मोर घर के मन चिल्लाही। ले कोनो जाते रहिथे मंगा लेबे, मैं हान दिन मोर घर म कोनो लवइया नइ हे। आहय ना त देहंव तोला। ले ठीक हे। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। अरे आज खाएच के बेर कुछु न कुछु खंग जथे, मोर सब्जी मिल जतिस त बढ़िया हे। वइसे दे देथे, मिल जाना चाहिए। ओ दे आवत हे फेर मांगे ला, तैं अंदर म जा, तोर दादी ल भेजत हंव मैं। तैं मत निकलबे। कोन आवत हे? वही मांग मांग के लेगथे तेन ह। शक्कर चाय पत्ती मांगे ला आइस तेन ह? सब सामान ला लेग लेग के डोहारत हे, अपन घर म जमा रखत हे, हमार ला उजारत हे। जा, घर म घुस जा। साला ये दुख का खत्म नहीं होता बे। हवस का या फुरफुरी? कइसे नइ सुनच वो, नइयच का? का काम हे ओ फुरफुरी म? फुरफुरी नइ हे का दादी? काबर आए हस? साग बर आए रहेंव, खाए ल बइठे रहेंव, अउ साग खंगिस हवय त मांगे ल आए हंव। ए का रोज रोज के मंगई ए दाई? रोजेच मांगे ल आथस, दू-तीन दिन हो गए देखत हंव। कुछु नइ बोलत हंव, तेकर सेती तैं रोजेच अवइच करथस। ओए फुरफुरी ल बोले ल लगही ओ मोला। कुछ न कुछ, रोज कुछ न कुछ, कुछ न कुछ देथे फुरफुरी ह। बलात हंव फुरफुरी ला, दे दे ओ सब्जी। सब्जी दे दे ओ, आए हवय सब्जी मांगे ला। ए बहिनी, सब्जी। तोर सास ह बइठे रहिस हे, काय रोज रोज मांगे ला आथे ए ह, अइसे कहिके मोर खिसियावत रहिस बहिनी। मैं हा खाना खाय ल बइठे अउ तोला चिल्लाए हंव तैं हा सुनबे नइ करे हस। खाना खाय ल बइठे रहेंव, तेकर सेती नइ सुने के, पंखा चलत रहिस त। ले जा। हाँ, ले जा। अतना गर्मी करत हे, मोर पसीना तक निकलत हवय, अउ नाश्ता बना ल कहिथे घर के मन। कइसे गर्मी म खाथे, उही मन जानय। रोज नया नया हे करही बना ल कहिथे। चीला रोटी बनाहूं। कतना गर्मी ददा, लाइन ह, सुबह के लाइन ह गोल हे, आबो नइ करत हे। अइसना म आदमी मन ह कइसे करही? पसीना कतना छूटत मोर। अउ नहाय लगही मोला बना के। ए ददा, ए कइसन पसीना ला उही म चिचवा चिचवा के बना ददा। इखरे घर के साग भात सब ल मैं ह रोटी पीठा सब ल लेग लेग के खाथंव। कइसन एकदम गिदिर गादर बनावत हे ददा। आज के बाद मैं नइ लेगंव मांग के ददा, नइ खावंव ओखर घर के ला। आ ना वो बहिनी, कइसे जावत हस वो फिर के? अरे अइसने हे, आय रहेंव घूमे ला, काम करत हस कहिके जात रहेंव। आ ना बइठ। ए दे नाश्ता बनात हंव, नाश्ता खा के जाबे। ले, नइ लगय, आज मैं ह नाश्ता बनाय रहेंव, खा पी के आवत हंव, पेट भरे हवय मोरो। काय नाश्ता बना रहे हस? महूं अइसने चीला बनाय रहेंव। हव। हकन माढ़े हवय घलक मोर घर म, शाम के अउ खाबो उही ले। ए दे महूं बनावत हंव, घर के मन ह नाश्ता खाबो दोपहर म किहिस त ए दे चीला रोटी घोरत हंव बनाय बर। भूख तो लगत हे मोर जोर से, खाए नइ हंव, एखर घोरई ल देख के अब खायो के मन नइ करत हे। घरे म जाके कोखरो घर अउ देखथंव। कुछु बोले हस का बहिनी? नहीं, कुछु नइ बोले हंव। मैं ह, हमरो घर चीला बनाए हे, नहू बने चीला बनात हवय, अइसे ही कहत रहेंव। तभे तो सुने हंव। आय, सुनाइस मोर आवाज ह तोला? हाँ, सुनाइस हे। हाँ। ले, मैं जात हंव त। बइठ ना बहिनी, रोटी खा के जाबे, चीला रोटी। नहीं, मोर पेट ह भरे हे, मैं खाए नइ सकंव एको कन। बने माढ़े हवय, एक अउ खन गिस ना, दू झन बचे, तेकर बर अउ घोरे हंव, हवय, खा ले। ले, नइ लगय, खाहू तुमन, बइठ, आवत हंव, खा ले। ए ददा, मैं कइसे खाहूं एकर रोटी ला? देखे के बाद तो बिल्कुल नइ खाए सकंव। मोला तभी ले उछरासी आवत हे। ए बहिनी, रोटी। दे भाई, जिद करत हस त ले, मैं घरे म जाके खाहूं। खा ना, बइठ के, काय घर जाहूं करत हस, अभी तो ए दे, दे, खात खात जात हंव। No, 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 no. कइसे गिदिर गादर बनाथंव। लटपट एखर घर के मुंह म लेगे हंव, देखे के बाद तो मैं एक कौरा कुछु चीज ला आज के बाद नइ खा सकंव ददा। न मांगे ला आवंव मैं, कान चीप लेंव ददा एखर घर।